माई रे माई करियटवा दुल्हा संग कैसे रे माई मत रोवा माई यानी के तू पूंजी वाला गले मारे सुनो ना माई सोफे ना एगो पहला करे जब पर ये दुनिया के रीत सब जाई सब बहुत होई तो सब मिल एक पड़ जबे मार पड़ के पूरा माई मोटा का दुलावा संगे आ कैसे रे माई सुना हुए मारम लता ने पसार जब बेंगवा कहत नचबो ना चुप भाई बेकर अरे तो तू तो के दिक्कत ना माई रे देखो रोवा मत रोई ना का करी ना क्यों देखले बड़ा कर पे हमारी यार के बराबर ही है ताले सुगा पटाई रे सुगा देखो जाए तो पंडोले बाबू तो जाए तो ये तो पहले नीचे हेरा पहले नाती हमरा को तो हरा पड़े चिरात में कभी कमर पर सुन नहीं खेजे के हम यार बन हैं हम नाती है तो वही जब पहले बियाह शादी को के बात लोग एक तो पूंजिया लागल बाटे एगो रुपया लेके हाथ में अब बात बतिया हम घरे जे पे का मुंह देखाई हां तो तू जान का देखाइबे कि हम तुझे भागी लेके चला था नी नती करू था अरे रुको यार रनिया है रनिया माई के नती देखो मान जाना ए सुनो हमर बाची चल गली घर अंगना उदास क के कहते मारो में के माई चल जाम तो कैसे रहबी का करम लोग कहे लगे बेटी पराया धन हो के लिए से कह दिन अपना घर के राखी एक ले राजा ले राजवार बना तौनो अपना बेटी के अपना संगे ना रह सके ना जा कैसन लागत घरवा बाप रे बाप लागत कि काटा ताटे हम कैसे रहो दादा किनियो से आवत रहने तो एक गिलास पानी देते रहना से हमरा के इतना दान दे खेत में विदा कर देता तो वो ससुरा में कोनो इज्जत नहीं की मिलत लेकिन के भगवान जी बेटी कैसन के कन्यादान की रस्म बनावले हटे माई बाप अपन घर द्वार तक भेज देता कि बेटी हमार सुखी से रही और ससुराल वाला तिनका भर इज्जत जातनी जन बाटे के पूरे गांव में बात दी फोन को के पूछ हमार रानी कहाँ तक पहुंचली तो गलवा अपना कंजूस मानस कि हम का बताएं पहले तो मन जो गहना ना लेना सा मन जो साड़ी ना आजकल विदाई वाला गाड़ी टेम्पू के लेके आवता हो कोई लेके आवता लेकिन कितना मना जुना के बैठने के जाए तो पूछे तो नसीब में रहे तो किस्मत में रहे का करे मेरे बच्ची गोइली ना जकरा घर जाए के बकरा घरे कोनो कीमत ओकरा संगे ना जाई भले अपन घर में मुंह जाए लेकिन ना अरे तो बियाह हो के विदाई वाला भागल फिर का बात हो काहे नहीं रे पागल तो ये बताओ तो नतिया के मुंह बाटे करजी बना के करिया बाटे एक नंबर के हम ओकरा संगे चल जाइबो अरे बचिया जान तो पति परमेश्वर हम बेचारा करिया मत कह तोहार जीवन साथी तो न कैसन जीवन साथी एक दूसरे के जे समझले वो ना जीवन साथी होला टेम्पू लेके आइल बाटे तो पूंजिया कर लागल बाटे रुपया पैसा में हमार मालिक पैसा मेरे के जैसा विदा कर दाले जाए रहनी हरे रह बाबूजी अरे ये हमारा के भोर रास्ता मारत आइल बाड़ी भाग के आ गइली ह कतनो मना उतर गइनी रुकबे ना कइली ह यही चपला निकाल मुंहवा चट बजा देबा अरे मत रे गांव को दामाद हुआ सारा जुत लेबू ना कटेबू हमन का गौवा में अपना बिटिया के कह दर बियाह करे के कह दर सुन सकत के मुंह से हमरा देखा को मिला तो कह दे अपना तिनिया के बियाहवा बैठिया के ना करबा त अरे कुछ बताइबू बताइबू बड़ा कुछ बता जा बोलिए जंगले रहती ना तो हम बियाह ना कइले रहती लेकिन बियाह को के फंस बचवा घबरा मत इनका गांव में नाक कटाव जला ना हमरा घर तरह का हमरा मेहना चाहिए चलो गांव में चले तनी घरे त तम ठोके रख देला घरे समझा दी अब तनी चल के मैं बियाह कर देखिए का हाल निक सुघर आलम बाबूजी जंगले रहती ना तम बियाह ना कइले रहती लेकिन बियाह को के फंस गइल बन के गांव में हमका मुंह अपन देखाई
अब दौड़ल भर रास्ता दौड़ल बानी गाड़ी कोई ले रहनी मत तोहरे नहीं पूरा गांव का नाव कटा जैसे देखियो ना ओकरा घरे थुरो थुरो होई भगवान साथ दुश्मनों के संग बेटी मत ना चली ना तनी समझा देही चल हम समझाओ तनी पूरा नाव चाहे कुछ भी हो जाए हम ओकरा संगे ना दे माई माई पूछे तू हे जा का कहबे पर बेटा कतो को पड़ी का कहतरी तू का सोचली कि कोनो संग बियाह कर ना टिका दे तुम चल मोनी संग रे बता ना तू तोरा अबे विदाई क के नहीं हो जाए गाड़ी ले पकड़ हमरा नहीं जाए के विदाई हो के क्या नहीं के कोई के बियाह करेगी हमरा ठीक बा आगल हो गइल बड़ी का तू काहे भाग के लिए गाड़ी में का काहे ना आईब जौना से प्यार करत रही तरह तू बियाह ना करेली अनजान और हम आदमी के तू साथ धरा के चला देली रे बताओ तो देख तोर नसीब में उहे रहे तब तू काहे का बात कुछ पाहुन बोलना पाहुन टेम्पू लेके आई बना तो एक के सामने तुमको विदाई करके लिया दिली फटाक से ना जाएगा कहतन कि हमन की रीति रिवाज है मासल गाड़ी कर रही त लगी पलट जाले गाड़ी मर जाली सब ऐसे टेम्पू लेके आई बनी टेम्पू ना पलटी ओकरो में तो बात कर पाई ना कोनी की जो रीति रिवाज तोने ना कल बताओ कोनी के खिलाफ काहे हम जाई फिर कोई ना ले तू ही बियाह करके चल जो पागल हो गई बड़ी काहे के हो गई पागल हो गई बड़ी तू बात बतिया देवी ना जाइब जहां से प्यार करना तोने संग रह देखै था समझली चल तोर बियाह हो गइल मांग में सिंदूर पा ए हमारे ना ढकेल मजबूर छछना के जनतो नहीं कोई संबानी हम माता नहीं तू रे तने माता नहीं मर जा संग अपन बेटा बेटी के भाग मांग घर ले पड़े बते काहे ना करे जन अभी निकाल दम धो दे का हो जाए हई इतना खर्चा भल मारो और ती सब मन जरूरी बे सब कइले हां इतना खर्चा ना यार हमर दे दियो ठीक बा का भाई मारा भाग के अगल बबुआ गाड़ी मिलतन देख नो भाग के काहे भाग के आई बताओ ना काहे ना भाग के कहते हो संग ना करिया बा मोट बा टेम्पू लेके आई बता तो बबुआ बियाह से देखो तो जगह ओकरा घर ना जाइए रे तो अखिया फुटल है ना देखले रही ओ दिन कैसन बदुलावा हां ओई त नाके कटा दे हलस पूरा समाज में ना करे ना भोर भोर रख ले बड़ा बात बतिया दे बा चल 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 अंदर चल चल विदाई हो ना खोल ले जा मार जाई बड़ा खुश ए कुछ नहीं करे के बोलनी हो बहुत ही करे के समझाइनी हो अब का कोई करे गोड़े हाथे मोल करनी जवन ना करे के तो ऐसा मर मिली के गिरी तुम्हारा रोज गोड़ा था के पियत रहा अरे चुप रह 2 दिन के चांदनी होला फिर अंधेरी रात मम्मी जी के समझा देना के ना तो हम गांव में नाके कट जाई तार नाको बका बिना नाक के लगा बा बिना नाक के बा हां करे तू चप्पल मर ली काहे चप्पल ए तो पकड़ी हाथ मार के संस्कार ना जाएगा आ तुरंत जाके पंखा पलटा दे फिर दिन बाद तुमके गुस्सा ए भाई सब करिए ना तो फांसी के सजा हो जाई हाथ तार चाटे नहीं तू काहे ना टंकी तू चालू कइले बाड़ी टंकी हाथ से डोली उठला ससुरा से अर्थी उठेला तो जहां से प्यार करे तरह से विदा कर देल रहा प्यार करतली हां तू एको बार काहे ना बतैली तारा माई से बतैले रही तोरा माई चल कर जा समझा दे कर दे चल तू कर दे ए बचवा सब ठीक हो जाए जैसे कोयर वैसे हमरा को कोनो दिक्कत हमारा करवा ला मुंह के सागरी बरकरार ले तू तोर लक्षण नहीं क्या बुझत कि ढेर दिन तुम्हारा मुंह देखा भी ठीक बा विदाई करते तुम आए खाती जाता नहीं हम जाता नहीं एक टाइम तुम बैठ के जाब रे माता नहीं यार अरे पकड़ रे बाबू पकड़ रे करा के ना विदाई कर रे पकड़ रे